हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। क्रिया खहिलू प्यार से पहले जान महीना रह गे। क्रिया खहिलू प्यार से पहले जान महीना रह गे। जब धरा दिहनी मार के दिल से क दिहलू डिलेट। लब के चालू क के नेट यार के कइलू अपडेट। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। 7 साल पहले के सहल भूललू बदतमीजी। कवन सारा के अब तो भइल बाड़ू निजी। हाँ 7 साल पहले के सहल भूललू बदतमीजी। कवन सारा के अब तो भइल बाड़ू निजी। तोहरे चक्कर में सब खत्म भइल पेटीएम वाले। तोहरे चक्कर में सब खत्म भइल पेटीएम वाले। जब धरा दिहनी मार के दिल से क दिहलू डिलेट। लब के चालू क के नेट यार के कइलू अपडेट। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। लाजिल हाज तन को लगल न शरम हो। पैसा पपलट गइलू बड़ू बेशरम हो। ये जान लाजिल हाज तन को लगल न शरम हो। पैसा पपलट गइलू बड़ू बेशरम हो। राइटर बीजे सफर किया बना लुटर गे। दिन सब हो जा पूरिया के बनलू तू टारगेट। जब धरा दिहनी मार के दिल से क दिहलू डिलेट। लब के चालू क के नेट यार के कइलू अपडेट। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।